ख़बर शेयर कंदासीं असां मोरो मां। शमन अली कलोड़ो जी रिपोर्ट मुताबिक़ सोलंगी हाउस में थलसमिया केयर सेंटर नवाबशाह जे तावन सां थलसमिया हेमोफेलिया जी मासूम ॿारनि जी ज़िंदगी खे बचाइण लाइ रत जेते जी हिकु रोज़ा कैंप लॻाई वई, जंहिंजी शुरूआति सोलंगी बिरादरी जे सरवान वॾेरे अफ़ज़ल ख़ान सोलंगी, पकदार वॾेरो मुनीर अहमद सोलंगी, तपेदार हाफ़िज़ मोहम्मद सोलंगी, वॾेरो मोहम्मद यासीन सोलंगी, आदि असलम अमीन आरई, मोहम्मद असलम सोलंगी, रईस इम्तियाज़ अली ज़रदारी, थलसमिया सेंटर नवाबशाह जे फील्ड मैनेजर माशूक अली चांडियो, डॉक्टर माशूक अर्जू ऐं ॿियनि रबनि काटे दुआ घुरण बाद कई। उन रत जे अचे वारे कैंप में सिविल सोसाइटी तालुक़ रखंदड़ शहरनि सोलंगी बिरादरी समेत मुख़्तलिफ़ मकतबा फ़िक्र जे माण्हुनि वॾियंग में रत अतियो कयो। उन मौक़े ते वॾेरो अफ़ज़ल ख़ान सोलंगी, वॾेरो मुनीर अहमद सोलंगी चयो त नवाबशाह शहर में काफ़ी अरसे खां डॉक्टर मोहम्मद सादिक सियाल जी निगरानी हेठि थलसमिया पेशेंट वेलफेयर सोसाइटी तरफ़ां रत जे बीमार ॿारनि जे लाइ इलाज जे वास्ते थलसमिया सेंटर हलंदड़ आहे, जंहिंमें अंदाज़न 2750 मासूम ॿार रजिस्टर्ड आहिनि। हिन जो त असांजी ज़िंदगी, इंसान जी ज़िंदगी बचाइणु पूरी इंसानियत खे बचाइण जे बराबरि आहे, जंहिंमें समूरनि खे किरदारु अदा करणु घुरिजे।